वेरिएंट जी वस्ती नई अपडेट में तव्हां सभिनी पहिरीं प्यारनि खे ख़ुशि आमदीद। अॼु हलूं था नई अपडेट जी तरफ़। जी हाँ दोस्तों, उदासी टीवी यूट्यूब चैनल ते जेका भी नवां या पुराना दोस्त आहिनि सभिनी खे अर्ज़ु आहे 1 मिनट 20 सेकंड जी वीडियो में तव्हांखे बहितरीन अपडेट ॾियण वारो आहियां मां। हिन वीडियो खे आख़िर ताईं ॾिसंदा ऐं थी सघे जंहिं दोस्त सब्सक्राइब नाहे कयो उदासी टीवी खे त हाणे सब्सक्राइब करे छॾिया ऐं वीडियो खे बि लाइक करे छॾियो। इहो सभु कुझु फ्री हूंदो आहे ऐं असांजी हौसला अफ़ज़ाई थींदी आहे। तव्हां सिंधी भाइरनि जूं वॾियूं महिरबानियूं। दोस्तों अॼु जी अपडेट एक बेहतरीन अपडेट आहे। बानू जी ज़िंदगी में जेको नारोज़ जो मोटी अचणु इहो को सुठो अमल बानू जे लाइ थी सघे थो, लेकिन ॿिनि जे लाइ न। छो त हिते बाज़ार बि किन कंदो विच में ऐं नारोज़ बि वापसि अची चुको आहे। उन खे आणण वारो जेको आहे बानू जो यानी पीउ ऐं होॾां जेको आहे ख़ुदि सुडल आहे ऐं ज़बरदस्त कमु थी चुको आहे। होॾो शामिर जे मथां शिरोज़ जो बि एतबार, शाहरोज़ जे मथां शामिर जो बि एतबार अची चुको आहे। रहीम जे ज़रिए जेको रुख़सार जी हुन ॻाल्हि ॿुधाई, रुख़सार जे मतिलबु दिलि जी हक़ीक़त ज़ाहिर कराई। हाणे ज़बरदस्त कमु थियण वारो आहे। शहरोज़ बि पंहिंजो मतिलबु हिकु पलांद शामिर खां वठंदो ऐं इहो एतबार ॾियारे ऐं पंहिंजे मथां हिकु अहिड़ो भरोसो ॾियारे शामिर जा पेर कढण जी कोशिशि करे सघे थो। असांखे ॾींदा इजाज़त। लाइक सब्सक्राइब शेयर ज़रूरु कंदा उदासी टीवी खे।